एक दूसर बर हर घड़ी हर पल लगाए बइठे हे घात रे। एक दूसर बर हर घड़ी हर पल लगाए बइठे हे घात रे। बड़ मीठ लबरा होथे रे संगी, ए मनखे के जात रे। बड़ मीठ लबरा होथे गा भइया, ए मनखे के जात रे। भाई ह भाई के बैरी बन गे, कपटी सो करे मितानी हे। भाई ह भाई के बैरी बन गे, कपटी सो करे मितानी हे। लाठी हे तेकर भैंस कहावत, अइसन करे सियानी हे। लाठी हे तेकर भैंस कहावत, अइसन करे सियानी हे। ए कलजुगिहा हरिश्चंद्र मन, छिन छिन मा बदलथे बात रे। ए कलजुगिहा हरिश्चंद्र मन, छिन छिन मा बदलथे बात रे। बड़ मीठ लबरा होथे गा भइया, ए मनखे के जात रे। बड़ मीठ लबरा होथे रे संगी, ए मनखे के जात रे। तन हे बिरान जन जन तैं गुमान सिया राम घाले रे। तन हे बिरान जन कर तैं गुमान सिया राम घाले रे। तन कर तैं गुमान सिया राम घाले रे। तन हे बिरान जन कर तैं गुमान सिया राम घाले रे। ए तन के पिंजरा ले ऊंच हो चिरैया बोले, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। ए तन के पिंजरा ले चिहु चिहु चिरैया बोले, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। तन हे बिरान जन कर तैं गुमान सिया राम घाले रे। तन हे बिरान जन कर तैं गुमान सिया राम घाले रे। तोरे मन के मंदरस ला काबर तैं झार डारे, तोरे मन के मंदरस ला काबर तैं झार डारे। जाए के बेरा फेर रे, काबर तैं गोहार पारे। जाए के बेरा फेर रे, काबर तैं गोहार पारे। करनी के करतब तोला, करनी के करतब तोला, मिलही गा मितान। तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम घाले रे। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम घाले रे। जिनगी के नैया तोर रे, अटके हे नदिया बीच में। जिनगी के नैया तोर रे, अटके हे नैया बीच में। जगा ले रे सूते मन ला, कर ले अंजोर चित में। जगा ले रे सूते मन ला, कर ले अंजोर चित में। तभे मुक्ति पाही तोर परान, तभे मुक्ति पाही तोर परान। तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। ए तन के पिंजरा ले, चिहु चिहु चिरैया बोले, तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। तन हे तोर बिरान संगी, तन हे तोर बिरान। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम गा ले रे। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम गा ले रे। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम गा ले रे। तन हे बिरान झन कर तैं गुमान सिया राम गा ले रे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। गुरुदेव के सलाह अउ गुरुदेव के सीख, गुरुदेव के प्रसाद, ये सदैव फलथे अउ फूलथे। आज गुरुदेव भगवान ल नी पूछिस राजा दशरथ, अपने अपन तय कर डरिस। अउ अपने अपन तय कर डरिस, मंत्रिमंडल में घलो बात रख डरिस, अउ बात रखे के बाद में ना, तेकर बाद में फेर गुरुदेव भगवान करा जाथे, का चीज पूछे बर, कतका बेर वो मुहूर्त आही, कतका बेर, कोन मुहूर्त म, कतका समय म, कतका बेरा म हम राज सिंहासन में भगवान ला बइठारन, राम जी ला। ये पूछे बर गिस गुरुदेव भगवान में। अउ ये दरी गिस तो गुरुदेव भगवान करा जइसे पहिली आस लगा के गे रहिसे, जइसे मैं पुत्र कामना के समय, वइसना उद्वेग नइ मिलिस, वइसना सम्मान नइ रहिस। चार प्रकार के फल लेके गे रहिसे, गुरुदेव भगवान करा गिर के गे रहिसे। अउ ये दरी जब राजा दशरथ गिस ना, तो सीना तान के थोकन गे रहिसे, अपन बेटा ल मैं राजा बनाहूं कहिके जात हंव पूछे बर कहिके। गुरुदेव भगवान करा कभी भी कहीं मिले बर जाना हे, अपन अपन गुरु के पास कभी भी कोई भी कहीं जाहू ना, तो निश्चित ही अपन आप ला छोटे बना के जाहू, बड़े बन के कभी मत जाहू गुरुदेव के घर। गुरु जी के घर ओतका दुरिहा में हे ना, त कम से कम 100 मीटर दुरिहा में अपन गाड़ी ल खड़ा करना चाहिए। दमदमा के दुआरी से मैं जा गाड़ी ल उतर के गुरु जी के घर जाहूं कहिके मत। ये पुण्य के प्रताप होथे गुरुदेव के लिए। गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज करा राजा दशरथ तेन ही पूछिस कि हे गुरुदेव भगवान, हमन सब झन मिल के सोच डरे हन कि राम ला राजा बनाबो कहिके, तो कतका बेर ओ दिन घड़ी मुहूर्त ल बता देते महाराज। यही बात ल बोलिस वशिष्ठ जी महाराज। ओतके बेर मन में सोचिस, त्रिकालदर्शी मुनि रहिस वशिष्ठ जी महाराज ह, तीनों काल के बारे में ज्ञात रहिस ओला, का का गुजर चुके हे तेनो जानत रहिस हे, अभी का का होवत हे तेनोच ल जानत हे, अउ आगू चल के अउ का का होने वाला हे तेनोच ल जानत रहिस वशिष्ठ जी महाराज ह। त राम राजा बनही कि नइ बनही तेनो बात ल जानत रहिस होही। त वशिष्ठ जी महाराज एके ठन बात कहिस, बेग विलंब न करिय नृप, साजिय सकल समाज। अउ सुदिन सुमंगल तबे ही जब राम होही जुबराज। गुरुदेव भगवान कहिस कि हे राजा, आज तैं मुहूर्त अउ घड़ी पूछे बर आएच ना, दिन मुहूर्त घड़ी। त राजा दशरथ तेन मन में निश्चित ही वो आस लेके रिहिस, गुरुदेव भगवान तेन बताही, तेने समय मैं राजा बनाहूं राम ल कहिके। गुरुदेव भगवान कहिस कि बेगी विलंब न करिय नृप, साजिय सकल समाज, अउ सुदिन सुमंगल तबही जब राम होही जुबराज। गुरुदेव भगवान के कहना कुछ आने रहय अउ राजा दशरथ के समझ कुछ आने रहय। कभू कभू जादा उतावलापन रहिबे, जादा खुशी में रहिबे ना, त कोनो आने चीज गोठियाय रहिथे ना, तेनो तेन ह आने सुना जथे। अउ आने सुन के तहन आने करे ल पड़ जथे। वो त्रिकालदर्शी मुनि रहय। राजा दशरथ मन में ये समझ लिस कि बेगि बिलंब न करिअ नृप, मोला कहत कि बिल्कुल, है ना, जल्दी कर राजा, बिल्कुल भी देरी मत कर तैं ह, जल्दी जल्दी जा। अउ पूरा जतका हे साज बाज अपन सब सामान ल तैं जल्दी सजा के रख। अउ जल्दी तैयारी कर, जतका जल्दी हो सके सजा, तहन ओतके बेरा राम के राज तिलक के मुहूर्त तेन ह आ जही। अइसन राजा दशरथ समझिस अपन मन में, अउ आशीर्वाद लेके गुरु जी के आगे नगर भर इहाँ ढिंढोरा पीट डरिस। बस नगर गली मोहल्ला हे, चौक चौराहा हे, हाट बाजार हे, सब ला सजा दिया जाए। कल बिहन्या ले मोर बेटा राम तेन ह राजा बनही। अइसन सोच के, जबकि गुरुदेव भगवान वशिष्ठ जी महाराज जेन त्रिकालदर्शी, त्रिकालदर्शी मुनि तेन ह अइसना नइ कहय, वो जानत हवे ना काली का होही कहिके। वशिष्ठ जी महाराज तेन ह ये कहे रहिथे कि बेगि बिलंब न करिअ नृप। कहिस कि हे राजा, तैं जल्दी जल्दी घलो मत कर, अउ तैं देरी घलो मत कर। बेगि बिलंब न करिअ नृप, तैं जल्दबाजी घलो मत कर, तैं देरी घलो मत कर। तोर जल्दबाजी करे ल, तोर देरी करे ल कुछ नहीं होने वाला हे। फिलहाल अभी तहीं अपन सब समाज ला संभाल के रख, साजिअ सकल समाज, तहीं अभी सब समाज ला संभाल के रख। अउ सुदिन सुमंगल तभी जब राम होही जुबराज। जेन दिन राम ला राजा बनना रही ना, वो दिन, दिन घड़ी मुहूर्त कोनो पूछे के जरूरत नहीं पड़े, वो दिन घड़ी मुहूर्त अपने आप आ जही। अइसन वशिष्ठ जी महाराज के कहना रहिसे। अउ राजा दशरथ समझ गे आने। वशिष्ठ जी महाराज कहिस कि फोरिया के कहिहूं त गड़बड़ हे, भेद ल जान डरही, तेकर ले करन दे जइसे करत। एक ठन कारण यहू हरे कि राम राजा नहीं बन सकिस, गुरुदेव भगवान के बात के अवहेलना। गुरुदेव भगवान करा ए दरी नहीं पूछिस, राजा अपने अपने सलाह ल मढ़ा डरिस। ओकरे सेती राम के राज्य तिलक नहीं होइस। अउ कहीं ना कहीं जेन रानी कैकेयी तेन ह राम ला जादा प्रेम करत रहिसे, आज ओही रानी तेन ह राम के बनवास मांगे बर आज कोप भवन में बइठे, राम के विरोध में हो गे। अउ राम के विरोध में कैकेयी काबर होहे, पावन प्रसंग से आवा एक बार पुनः आप सब ला जोड़ेंगे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।